चरण सरोज रज, सरोज रज। निर्मल मुकुर सुधार। सुधार। बरनउँ रघुपति विमल जसु। विमल जसु। कीजो दायक फल चार। अजबुत गिन तनु जान के, अउ सुमरा पवन कुमार। हरे हरे। बल बुद्धि विद्या देहु मोहे, कि हरहु कलेस विकार। भैया सुरेश, धन्य हमर भाग्य भैया, अउ धन्य हमर किस्मत हे जी, कि हमन ए गांव में आएन जी। आलू साग खाएन जी। ये वइसन नी कहे मोर भाई, हमन ए गांव में आएन, ते सुग्घर ये गंगा के दर्शन ला पाएन कथे मोर भाई। भैया सुनील। हाँ। ये गंगा हे मोर भैया। गंगा हे मोर भाई। मैं सुनेंव कि गंगा के तीर तीर में देवी देवता विराजमान रथे कहिके भैया। सही बात हे संगवारी। लेकिन मोला कोई करा देवी देवता नजर नी आथे मोर भैया। अरे ये सुरेश। हाँ। ते कथस मोर भाई कि अगर मोला कोनो देवी देवता नजर नी आथे कहिके, अरे ये पार ला तो देख, ये पार जतिक झन बइठे हे, ते मन कैलाश पर्वत के रहने वाला शिव शंकर भोलेनाथ हे मोर भाई। भोलेनाथ हे मोर भैया। इकर मन के हाथ जोड़ के सुग्घर अकन जयकारा लगा लेते मोर संगवारी। बोलिए शंकर भगवान की। जय हो। भैया सुनील, अब ए डहर मुड़ी ढांक ढांक के बइठे ते मन ह। ये मन ला कहे जी। हाँ। ये मन ही शंकर भगवान के पत्नी माता पार्वती ताय मोर भाई। माता पार्वती मोर भैया। माता पार्वती ए, इकरो मन के हाथ जोड़ के सुग्घर अकन जयकारा लगा लेते मोर भाई। बोलिए माता यहाँ का तोर पा पा हरे रे। भैया सुनील। हाँ। शंकर भगवान के पत्नी पार्वती कथस मोर भैया। माता पार्वती हे मोर भाई। त ये पार्वती मन सलवार सूट पहिनथे रे? अरे सलवार सूट वाले, ए ढना रे, सुनत हस मोर भाई? हाँ। अरे माता मन के नौ रूप होथे, ओमन कोनो भी रूप में आके हमला दर्शन दे सकथे, लेकिन हमन ओमन ला पहचान नहीं सकन मोर भाई। आज हमर सौभाग्य के बात हे कि ये माता मन के दर्शन पाए ला हमला मिल गए। इकर मन के हाथ जोड़ के सुग्घर अकन जयकारा लगा लेते मोर भाई। बोलिए माता पार्वती की। जय हो। भैया सुनील, अब ए दे आघू म नान नान बइठे ते मन कते भगवान के पीला हरे? ये मन ला कहे जी। हाँ। ये मन ही शंकर भगवान अउ माता पार्वती के पुत्र गणेश अउ कार्तिक ताय जी। कइसे हंसत हे? बने हंसत हे। कइसे दिखत हे? बने चुक चुक ले दिखत हे। फेर मोला ओकर मुसवा नी दिखत हे। ते हमन ला भादो महीना मढ़ाए रथे, ते वाले गणेश भगवान समझत होबे, जेकर आगू में सुग्घर अकन मुसवा विराजमान रथे। लेकिन वइसन बात नोहे मोर भाई, ये मन तो अंतर्यामी गजानन स्वामी हरे मोर भैया। इकरो मन के जयकारा लगाना हे मोर भैया। जयकारा लगा ले मोर संगवारी। बोलिए गजानन स्वामी की। जय हो। सुनत हस मोर भाई? हाँ। मोर डहन ले जइसन भी बनिस, मैं अपन टूटे फूटे भाषा में भगवान के भजन ला सुनात रहेंव। अब पारी तोर हे, ये मन जतिक झन बइठे हे, ते मन बइठे बइठे तोर मुंह ला जोहत हे मोर भाई। भैया सुनील, ए मन बइठे बइठे मोर मुंह ल जोहत हे। जोहत हे। हाँ, बने बइठे हो, बने बइठे हो, बने बइठे हो। वाह, वाह, दे डाहक मन घलो बइठे हे। बने बइठे हो, बने बइठे हो, बने बइठे हो। फेर मोला ये समझ में नहीं आत हे, हाँ, हाँ। तुमन बिना पानी कइसे बइठे हो? बिना पानी वाले। त कस रे, ये मन जतिक झन बइठे हे, ते मन तोला भर्री भाठा में लोटा धर के बइठे असन दिखत रे। वइसन नी कहा मोर भाई, ये मन जतिक झन बइठे हे, ते मन भगवान के भजन सुनबो कहिके तोर मुंह ला जोहत हे कथों जी। भैया सुनील, हाँ। ये मन भगवान के भजन सुने बर बइठे हे मोर भैया। हाँ मोर संगवारी। भैया सुनील, हाँ। तैं दोनों हाथ ला जोड़ ले। जोड़ डरे हूँ। अउ दोनों आँखी ला मुंद ले। मुंद डरे हूँ। अउ भगवान के भजन सुने बर तैं ध्यान में लग जा मोर संगवारी। ले सुना डर मोर भाई। हो, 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 हो। क्या बात है, जान दे। अउ ला, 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 ला। बने हे, जान दे, जान दे। अउ लू, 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 लू। ए! वाह रे बघवा स्वर सम्राट, दुनिया भर के स्वर धरा दे तेरे, कहाँ गे? ए डहन आ रे। वइसन नी कहँव रे, ए डहन आ। कोई बढ़िया सन भजन ला सुनातेस कथों जी। ए वाले ठसा नी परिस। नहीं बने। दूसरा वाले। दूसरा वाले। आय। तो बड़ मोटा तोर डोकी दाई, अउ चुंदे मुड़ी सरिया, अउ 12 कोरी लइका होय मोर भइया, अउ घरे घरे डौका बना। बोले लखन सुआ रामचंद्र की। आज तक मैं सब ला जय बोला सुने हँव, ते सुग्घर अकन ले जयकारा लगाथे कि बोलिए लखन सिया रामचंद्र की जय कहिके। ते चेचकल देख लेव, लखन सुआ कथे। ते असने लखन सुआ कहात होही ते तेरे कहा। अरे ये! ते मोर डोकी दाई ल कब ओइसने देख डेस रे? बने बताथस ते बता, नी त गांव भर के मिलके तोला तरिया म लेगही अउ खुंद खुंद के पाटही रे। मैं केकरा बिला सोल निकल जाऊंगा। केकरा बिला सोल निकलइया? ते बने बताथस ते बता। भइया सुनील, हाँ। ये बात ला नी समझे मोर भइया। नी समझे मोर भाई। तो बड़ मोटा तोर डोकी दाई। ये का बात हे? ये ओकरा के बात हे मोर भइया। का बात हे? जेकर हमर कुआं हे। कुआं हे। अउ कुआं के साइड में का पेड़ हे? ओकरा तो केरा पेड़ हे। त ओकर पेड़ोड़ा कतिक मोटा हे? बने अतिक मोटा हे। ओही तो आय मोर भइया। अच्छा, ये तो बने हे। अउ चुंदे मुड़ी सरिया आय। ये का बात हे? यहू हिकरा के बात हे। का बात हे? जब उही केरा बड़े हो जाथे रे, बड़े होई के बाद में ओकर डारा पाना कइसे ओरमे रथे? छिदिर बिदिर ओरमे रथे। ओही तो आय मोर भइया। अच्छा, यहू बने हे। अउ 12 कोरी लइका होय मोर भइया। ये का बात हे? भइया सुनील, हाँ। यहू हिकरा के बात हे। का बात हे? जब उही केरा बड़े हो जाथे रे, बड़े होई के बाद में खाम उतरथे मोर संगवारी। उतरथे मोर भाई। अउ खाम उतरे के बाद में कति अकन फरे रथे? वो तो कोरी कोरी फरे रथे। ओही तो आय मोर भइया। अच्छा, यहू बने हे। अउ घरे घरे डौका बना। एक के धूम बता, तमाशा करत हस। ये का बात रे? भइया सुनील, हाँ। ये बात ला नी समझे मेरे डार्लिंग। ए, डार्लिंग वाले, का बात हे रे? यहू हिकरा के बात हे। का बात हे? हमर डोकी दाई का कथे? का कथे? देख बेटा सुरेश कथे। सुरेश कथे। तो क्या है डोकी दाई, केहेंव। केहे होबे। अब्बड़ चघे के शौक मारथस बेटा कथे। अच्छा। तो जा बेटा सीढ़ी लाना कथे। हाँ। अउ केरा पेड़ में टेकाना कथे। हाँ। अउ कतिक चघे के शौक मारथस ते ले बेटा चघ जा कथे। किहिस होही। तो कोरकिर कोरकिर केरा पेड़ में चढ़ जाथों। हाँ, हाँ। अउ चढ़े के बाद में केरा ला टोटोर के, टोटोर के, टोटोर के, टोटोर के, टोटोर के डोकी दाई ला देथों। अच्छा। अउ टोरा टोरा रात के 11 बज जाथे। 11 बज जाथे। तहन डोकी दाई हा कथे। का कथे? जा बेटा सुरेश कोदो पेरा लाबे कथे। अच्छा। कोरकिर कोरकिर जाथों, कोदो पेरा लाथों। जइसे भीतरी में भीतराथों, डोकी दाई मारथे सांटा में बाहर, डोकी दाई अंदर। अच्छा। अउ खेरपाट के पोंडा से देख रहा था। डोकी दाई भीतरी में पेरा जठा रहा है। मेरे को एकदम अचंभा हो गया कि 12 बजे रात के ठंडा के मौसम में डोकी दाई भीतरी में पेरा क्यों जठा रहा है। अच्छा। मेरे शरीर में एकदम घुरघुरासी आ गया। मेरे ताकत था वो तिही बिही हो गया। हाँ। 20-20 मैच की तरह मेरा पूरा ओवर खतम हो गया। अच्छा। अब वही 8-15 दिन के बाद में डोकी दाई पाक अरे ये डोकी दाई हा पाकही रे अंधरा। नहीं, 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 ये केरा हा पाक केरा हा पाकिस होही। जब केरा पाकथे भइया, तहन घरो घर गिराहिक बनाए बर, मतलब डौका बनाए बर, मतलब बेचे बर जाथे। वाह भइया सुरेश, ते तो केरा के बारे में बहुत बड़े बात ला बता देस मोर भाई। सुनत हस मोर भाई? हाँ भइया। केरा जब कच्चा रथे, त ओला कोई ह नी भाए, न ओकर कीमत नी रहे मोर भाई। नहीं रहे मोर संगवारी। लेकिन वही केरा जइसे जइसे पाकथे, दुगुना कीमत में हाट बजार में, चौक चौराहा में बिक जथे मोर भाई। बिक जथे मोर भइया। ओइसने ढंग ले ये हमर मानव तन रूपी केरा ला पाके के बाद कोई ह नी भाए मोर भाई। नहीं भाए मोर संगवारी। अरे बाप ला बेटा ह नी भाए, बेटा ला बाप ह नी भाए मोर संगवारी। सही बात हे मोर भइया। इल का कथे मोर भइया? का कहत हे? अजर पशु तन के पनगी बने। अजी नर तन बने न कोई जी, नर उत्तम करनी कर, अउ नर से नारायण होय जी। सुनत हस मोर भाई? हाँ भैया। अरे पशु तन के तो पनही बन जथे, नहाना बन जथे। चप्पल जूता बन जथे मोर संगवारी। चप्पल जूता बन जथे मोर भाई। लेकिन हमर मानव तन अइसे हे, जे कोई काम में नइ आय मोर संगवारी। नइ आय मोर संगवारी। एक दिन अतिक बड़ ये तन हा जुच्छा माटी में मिल जाथे मोर भैया। ए शरीर में कब काल आके झपा जही, तेकर कोई भरोसा, कोई ठिकाना नहीं हे मोर संगवारी। कोई ठिकाना नहीं हे मोर भाई। इन का कथे मोर भैया? का कहत हे? अरे काल बैरी सबके ऊपर, सुनत हस मोर भाई? हाँ भैया। हमला अपन शरीर पर घमंड नहीं करना हे। घमंड नहीं करना हे मोर संगवारी। ये शरीर हा ई माटी में मिल जाथे मोर भैया। अरे काल बैरी सबके ऊपर एक दिन आही रे मयारू। मैना पोसे रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। पोसे रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। पोसे रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। पोसे रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। काल बैरी सबके ऊपर। काल बैरी सबके ऊपर आही रे मयारू। पोसे रे मैना, पोसे रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। पोसे रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। पोसे रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। पोसे रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। राज छोड़ के राजा जाही, रूप छोड़ के रानी, रूप छोड़ के रानी संगवारी। काल को तोला छोड़ा नहीं। राजा राम भिखारी, राजा राम भिखारी संगवारी। राज छोड़ के राजा जाही, रूप छोड़ के रानी, रूप छोड़ के रानी संगवारी। अब तो तोरा, अब तो तोरा बुलावा आगे रे समारू। पोसे रे मैना, पोसे रे मैना पिंजरा उड़ जाही रे मयारू। पोसे रे मैना पिंजरा उड़ जाही रे मयारू। काल बैरी सबके ऊपर। काल बैरी सबके ऊपर आगी रे मयारू। पोसे रे मैना, पोसे रे मैना पिंजरा उड़ जाही रे मयारू। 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 आवत हे, आवत हे, आवत हे। आगा जगधारी मोरे आगे परदेस रे, भर के देखत रहूं धनी ला निहार के, जी भर के देखत रहूं राजा ला निहार के। आजा जगधारी मोरे आगे परदेस रे, जी भर के देखत रहूं धनी ला निहार के, जी भर के देखत रहूं राजा ला निहार के। चुप ना रे। का हो गे रे? सांप। का सांप रे? बड़े जकन सांप। अरे का सांप हे ता? बड़ मोठा सांप। अरे का सांप हे ता? बिना मुड़ी के सांप। बिना मुड़ी के सांप वाले कते कर देखे हस? रस्ता में रहा भला मोला देख। काला देखिस, काला नहीं। अपन ह डरही, डरही, दूसरा घलो डरवा मार डरही। आई, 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 आई। आई, आई मत करो तेरा। ओ सांप वाप नोय। सांप नोय। माई लोगिन। मतलब टूरी जात। लोटा म धरे पानी। हाँ। अउ गोहार पारत हे आनी बानी। हाँ। कोन जनी काकर घर के का दुख में, का तकलीफ में। जा त पता लगा काबर हे। घुचबे। मैं टूरी मन से एक नंबर बात करथों रे। ले जा। ए सुनील। ओए। मोर ठेंगा ल दे रे। कइसे पतला जनाथे, मोर वाले त मोट्ठा रिहिस बे। हाँ, ये मोर वाले। साइड हो। कहाँ के घुरघुरहा। ए बाई! ए बाई! आई, का होगे गा? तोला तीर तखार ह दिखत होही। तरिया म जाते, नहीं ते डहा के परिया म जाते। आई, काय कहत हस गा? बड़ दुरिहा ले आवत हों गा। धीर लगा गोठियात हों गा। जोर से नी गोठिया सकत हों गा। बड़ दुरिहा ले आवत हों गा। जादा जोर से नी गोठियान सकों गा। जादा जम से जनात होही त कहाँ जोर से गोठियान सकही। ए भाई, ये हमारा गांव स्वस्थ निर्मल भारत अभियान है। आई? हमारे गांव में तीर तखार में शौच करना सख्त मना है। आई? अगर हमर गांव में कोई तीर तखार में शौच करत देख परिस, हे गा? तो हमर गांव के नियम अउ शासन के नियम। का नियम हे गा? 551 रुपया दंड हे। ये दाई। हाँ, मानथस ते वो 551 रुपया ल मोला दे। हे गा? अब हमर भीतरी कुरिया म चल दे। ले, चंडाल बठवा कहीं के, रंग रंग के गोठियाथे, देख ले कइसे गोठियाथे ला वो। अरे बठवा भीतरी कुरिया वाले, ते ह मोला एक ठन बात बता, ते के के झन ले अइसने 551 रुपया ले होबे, अउ तुंहर भीतरी कुरिया म बइठारे होबे कथों। त कइसे तीन तीन ठन लोटा म पानी धर के का सट्ठी खाए जाही? हे गा? पाँव परत हों बबा दाई। खुशी रह बेटा, खुशी रह गा। का बात हे बबा दाई, मोला बता। सुनत हस गा? हाँ बबा दाई। तोर बबा नहीं। एला का हो गे? ले, त ये काबर रोथे? बबा, बबा। आई? डोकी दाई ला छोड़े, छोड़े, मोला छोड़े बबा। ले देखे? मैं हर साल ए पीछे गांव में आंव बबा। आई? ते मोर बर गोलू के पौवा अउ कुकरी जमा चंडाल बबा। कहीं के। रात दिन पियत खात हस तिहर रे। मन नी माड़े हे। आई, वइसन नी कहंव गा। हाँ बबा दाई। तोर बबा खाए कमाए ल परदेस गे हवे बेटा। हाँ बबा दाई। तब मिस कॉल नी मारते वो। ये चंडाला मारथे रे। फेंक के मारहूं ना, तोर सफ्फा चुंदी झरही बतात हूं। भगवान कसम, तोर लौठी हर हज जही। लौठी हर हज जही। तोर मुड़ी म भुर्री बारहूं आए करा। त भुंजा जाबे। आज लहूं गई बता हे गा। हाँ बबा दाई। ओकरे सेती मैं भगवान कर पूजा करे जात हूँ बेटा। हाँ बबा दाई। अबे सुंदर अकन लोटा में पानी ला धरे हूँ गा। सुनत हस बबा दाई। हाँ। ते ह भगवान के भजन करे ला मंदिर जात हूँ कथस। जात हूँ बेटा। अउ मैं मंदिर के रस्ता ल देखथों। हाँ। ते तोर एके झन जाए के लिए घलोक नहीं हे। आई? अरे ये सुरेश। ओए। ते काम कर रे बाबू। का काम? ते घर डाहन जा। हाँ। मैं ह गरवा मन ला ढील दे हों, ते जाके पेरा खवा देबे, पानी पिया देबे। मैं बबा दाई सन मंदिर जात हों, आती खानी तोरो प्रसाद धर के लहूं। मैं घर डाहर जाहूं। हौ। अउ गरवा मन ला ढील डरे हा। हौ। पेरा खवाहूं। हौ। भूसा खवाहूं। हौ। त का खूंटा ल खवाहूं? सुनत हस गा? ते मोर सन मंदिर जवइया हस बेटा। जाहूं कथों बबा दाई। बड़ भाग से मानुष तन मिले हे गा। हाँ बबा दाई। ये मानुष तन ला बिरथा नी गवान बेटा। सही बात हे बबा दाई। कोन जनी कोन जनम में काय करम ला करे रहेन गा। हाँ बबा दाई। अबे मानुष तन ला धर के आए हवन बेटा। सही बात हे बबा दाई। भगवान के भजन ला कर लेथन गा। अबे भव सागर ले पार हो जथन मोर बेटा। हो जाबो बबा दाई। ओ डहान ले तोर बबा आत होही गा। चल ओकर रस्ता ला दोनों झन देख लेबो मोर लइका। ले चल बाबा दाई। आ जही धानी मोरी आही परदेस। जी भर के देखत रहूं धनी ला निहार के, जी भर के देखत रहूं राजा ला निहार के। आगा जाके धानी मोरे आगे परदेस ले, जी भर के देखत रहूं धनी ला निहार के, जी भर के देखत रहूं राजा ला निहार के। आज के बिहनिया। देरी रात परकत गे, छानी पर म बइठ के कौआ, काँव काँव करत गे। छानी पर म बइठ के कौआ, काँव काँव करत गे। आज के बिहनिया रे मोरे, देरी रात परकत गे। छानी पर म बइठ के कौआ, काँव काँव करत गे। छानी पर म बइठ के कौआ, काँव काँव करत गे। सुरता के दिया ला मैं राखे हँव बार के। जी भर के देखत रहूं धनी ला निहार के, जी भर के देखत रहूं राजा ला निहार के। आगा जाके धानी मोरे आगे परदेस ले, जी भर के देखत रहूं धनी ला निहार के, जी भर के देखत रहूं राजा ला निहार के।